यह छो तुम फैसला कर पानस मेन छो तुम पता मे मामल कोर्मुत इमाम युस मे इमाम हुसैन जोनमुत तुत छुस बह करान युत तुह इमाम हुसैन जोनमुत तुत छुन मे कह मे अगर पगह वुहमि तह बासे कह गो बह कर जुलजना तह बंद दायरे तह कड़क अति कर खत्म सोर यह छुस बह कर पन्न गरकन अगर न कह मान गर थवुक योर मनु कह मजबूरी जनान जमा गुन कह ये महल वाल इन बेहन यीज जाय तीस मत बेहन आ खुदा सब थी कबूल तो हुमन थी गर कबूल अगर योर युन इस इंतजाम अगर तक हर बोन क्या करो न नेरो जुलजना न बेहनो दायरे न गो मजलिस मे तान यह तह तान अगर तुम तथ वादस पे इंशाल्लाह अरबईन गन नत वनकस अफवाह कोर्मुत क्या कमो तक कोर अफवाह क्या लुक परेशान अरबईन को अरबईन मे तो फिक्र अरबईन क्या वह सफर सह गन पे अगर वनकस वटान फिलहाल कोविड गो अगर गो बंद अगर तुह पन नामूस वत पे त्रो बहुत बेगैरत क्या गो बंद अगर तुम तथ डिसिप्लिनस तहत गो बंद यह गि बंद बाकी हेको न अरबईन बंद कर तुम हेको कर आराम से तुम बनो बस करो अरबईन सिंपल रोजान ये इमाम बारस में मर्जी 4 मिसर पर वतन तो नीर क्या अरबईन इमाम हुसैन जियारत अरबईन बस काफी तुत यह कोर्म अम मूजूब अर्ज कि यह मे ओत्र मागमिक पे तूफाना वुच हकीकतन यह काबिल कबूल नौजुबिल्ला न जुलूस रुपयों खतर कड़ान न अत मज तुथ मकसदा कि हावन कमता न अन पा कुन जाए कुन कि नम सन फॉलोवर सो कथा कहें तक यानी अगर फिरक हिसाब वो तक यम फिरक नफर कह तम आम तक ऑर्गनाइज प्रोग्राम तिम अजादारी कर खराज अकीदत कर इमाम हुसैन पन पे कर मगर अगर यह गो यह खसा बट इख्तिलात जन मार डिसिप्लिन फुटन यम चीज मे गो पे वोनमुत बत कर बह कम तथ बेहम न बह कह तो इंशाल्लाह सह रोजो तुम ब्रो ब्रो वुचान इस तुम बत लार गसान इन जाए ना यह ग वार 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 कैसा कम कैसा यम तुम दोहस रोजो थोड़ा बहुत बस सह चाहे नबर कन कुन जाए कुन जाए बस तुम प्यूता प्यूता खेयू तम सत रोजो आजादारी बाकी गो क्या सह तुह वन कह मे वन हक तु बिलाफर ऑर्गनाइज बह कर बहुत दिवान लुकन दावत तुम यू सा अच्छू कर यम चीज गम से कम शूर आव ना मे इमाम हुसैन मे कर हसब हैसियत बह मे पतम लटि वो बह दाल कर बह दाल यूज बह त्रेश गिलास मे पे त्रेश गिलास यूत मे हमसाय अम्स खुदायन दितमुत माला यह कर 10 सिन कर पत पन सामान कुन पत यह सही चीज या गस तीचा बड़ इनकम क्या ताव ना तुह अजादारस दिन तमिस बिचारस यु जरूरत फाक आमुत सुबह सह बिठमुत दोहस मर्सी पर अमिस शाम ताम बे बिहुन अजादारी अमिस गस कम कैसा जरूरी 10 सिन दीमस मजबूरी क्या अगर यह गोमुत गन अनिल सालस कुन जाए ये क्या कर मुमकिन यथ मे गोक वरी ये इंतजाम करो तो पे दपुक त्राय बत देग ये कल मुमकिन ती ग मुमकिन हालात वोच तोद पे ती गड़न ग बत जाय अड़न क्या यम चीज मे जिम्मेदार बहुत जिम्मेदार तुम मे गक्वै चीज यपर यह जुलजना नीरान यपर यह गि तिथे कन यथ पन प्रोग्राम जनान गप चौकस मज गनान मे वन दपान अहन सा यपर चौकस मज जनान बह वन हुमन अति कर जुलजना बढ़न अति कुन कोचस मज नीवन कार खत्म मकल कन न गुलजन चो न गाजी मंजिल न यी मेहनत लुकन हंद वना क्या रटो पन वना कम यीस कालस वो अरबईन यी अत ब्या जुमात इंशाल्लाह बे दिन बह पे तजक्कुर तो बहुत अत पे बढ़ना कि न अगर मे बासो न अत जरूरत न
اربعین چھُ زیارت اربعی اربعین چھُ أسۍ پرو مجلس یا پرو مرثی تہِ پرو ییٚتنس یِتھ کٔنۍ أسۍ پرٛٮ۪تھ دۄہ کران چھِ پرٛٮ۪تھ جمعہ چھِ پران پرٛٮ۪تھ وفاتس پٮ۪ٹھ چھُ تِتھٕے کٔنۍ کرو مۄکلاو ضروٗری چھُنہٕ بجہِ مجلس کرنہِ کینٛہہ ییٚلہِ نہٕ أسۍ ہینڈلٕے ہٮ۪کو کٔرِتھ ییٚلہِ نہٕ أسۍ تتھ لایقٕے چھِ اَسہِ چھُنہٕ شعوٗرٕے تیوٗتاہ یتھ پٮ۪ٹھ پتہٕ وۄپر کتھٕ کران تہٕ دُشمن پتہٕ سُہ بنایہِ وٕچھ سا ہے یِم گٔے جناب زینب سٕنٛز کنیٖزٕ نۄم گٔے امام حُسینٕنۍ عزادار نہ چھُکھ دٔچھُن تہٕ نہ چھُکھ کھووُر تمہِ کھۄتہٕ چھُ بہتر نہ کرُن ییٚمہِ دۄہ اَسہِ شعوٗر یی انشاء اللہ تمہِ دۄہ کرو پتہٕ بیٚیہِ نَیہِ سرٕ شروٗع تہٕ یہِ تھٲیزیو ذہنس منٛز باقٕے یُس یہِ گوٚمُت چھُ یہِ اربعین چھُنہٕ یہِ گوٚو تِمن پرٛژھُن یِم ونان چھِ کیازِ چھُنہٕ تِمنٕے پرٛژھتو کیازِ چھُنہٕ کیاہ دٔلیٖل چھِ ییٚتہِ چھِ ڈیولپمنٹل کٲم گژھان ییٚتہِ چھِ ڈرینیج سِسٹم گژھان ہوٚپ یہِ چھُ اڑیو سوٗزُم شیشا کیٛاہ أمۍ ہسا چھُ ووٚنمُت تُہۍ کٔرِو یعنی یہِ ڈرینیج سِسٹم کٔرِو اربعین ہوٚپ یہِ چھُ بہتر یہِ چھُ ڈیولپمنٹل کٲم اگر امہِ خٲطرٕ اربعینُک جلوٗس کینسل پیٚیہِ کرُن کینسل چھُ کرُن یہِ چھُ کٲم ییٚمہِ سۭتۍ بچہِ علاقہٕ یہِ گژھِ آباد أسۍ کیازِ بنو ہنڈرنسا اگر پگاہ ونن دپان نسا اَسہِ چھُ ضروٗری یتھ کٲم کرٕنۍ جلوٗس نسا گژھِ نیُن ہوٚپ مجلسٕے حظ کرو جلوٗس کرو مگر یہِ کٲم رُکاوو نہٕ کہِ یہِ چھُنہٕ سانیو اتھ اہدافو منٛز کینٛہہ یِم چھِ پکان یِمن چھِ پنٕنۍ کٲم اَسہِ چھِ پنٕنۍ کٲم یِم روزن تِتھ کٔنۍ کران کِتھ کٔنۍ چھِ اگر کوآپریٹ کینٛہہ کوٚرُکھ مثلاً دوٚپُکھ نسا أسۍ ہسا رُکاوو 2 دۄہ برونٛٹھ کٲم ییٚتنس پتہٕ کٔرِو سا تُہۍ جلوٗس ہوٚپ تِتھٕے کٔنۍ اگر نہٕ ہوٚپ یہِ گژھِ تِتھٕے کٔنۍ تہٕ طوٗفان نسا وۄنۍ سا چھُ اتھ سا چھُ یہِ ہسا چھِ آمٕژ لیٹر لیکھنہٕ تُہۍ کٔرِو یہِ کیازِ اربعین چھُ بنٛد کرُن دۄپ یِم چھِ ذہنن منٛز فطوٗرات اتھ ہٮ۪کہٕ نہٕ بہٕ کینٛہہ کٔرِتھ اتھ چھُ علی جان تہِ بِچارٕ پتہٕ خۄدا کٔرِنۍ تٔمِس تہِ مغفرت سُہ تہِ اوس اتہِ بِچارٕ پتہٕ فیلٕے اتھ چھُنہٕ مےٚ غرض کینٛہہ بہرکیف